ये आया है हमारे बाबू का वॉकर आया है। वॉकर है क्या? हाँ, तो बाबू के खिलौना आ गे हे और एमा का हे, चल दिखा। मैं निकला ओ गड्डी लेके, ओ रस्ते पर, ओ सड़क में एक मोड़ आया, मैं उत्थे दिल छोड़ आया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ज्योति, अपन चैनल ज्योति व्लॉग टीम में आप सबके स्वागत करत हूँ। आशा करत हूँ संगवारी हो, आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो आज संगवारी हो, मैं हा अथर्व बर कुछ खिलौना मंगाए हव और का खिलौना मंगवाए हव तेला आप मन देखो, कितना बड़े बॉक्स में आए हे, ये देखो, ये दे, है ना। तो इतना बड़े बॉक्स में आए हे और ओकर अंदर का हे तेन हा। तो अगर इंटरेस्टेड हो देखे बर तो मोर व्लॉग में जुड़े रहो संगवारी हो। तो चलो एला ओपन करथन। तो देख सकत हो संगवारी हो, इतना बड़े बॉक्स में का हे, है ना। तो बने रहा व्लॉग में, आप मन ला दिखाऊं इतना बड़े बॉक्स में का हे। बोलो, कौन जगह अच्छा है थंबनेल डाले बर? ए माँ, यहाँ, यहाँ। कौन में? तो संगवारी हो, सब झन ला बटोर लेथन, ओकर बाद एकर अनबॉक्सिंग करबो। देखो, बैक कैमरा से दिखात हूँ मैं, हाँ, कितना बड़े फोन। देख सकत हो संगवारी हो, कितना बड़े बॉक्स में। और ये हरे, देखो, ब्रावो वॉकर। तो ए दे आगे संगवारी हो, एकर ए दे मा वैसे लिखे हेवय ब्रावो वॉकर। तो ये दे बुचा आंटी बर वॉकर मंगाए हन। ए दे तब एला का हे अनबॉक्सिंग करबो हमन हा। तो ए संगवारी हो, देखो ए दे मोर पति देव बहुत टैलेंटेड हे, एला चाकू छुरी के जरूरत नहीं है, ओकर नाखून ही बघवा असन हेवय, ओ इसने खोल लेथे। 1250। तो एकर साथ में संगवारी हो देख सकत हो चक्का मिले हे, दो ठो के स्टॉपर भी होही, वो हरे पेरेंट रॉड। बैंड है लेकिन, बैंड है क्यों डिजाइन में से? नहीं, नहीं फंसेगा ना उसमें। इसका चेहरा का नाक, आँख, नाक, हाँ। ये देखो कुछ इस प्रकार है। मास्क नहीं होगा भैया? स्टॉपर है। तो स्टॉपर है। हाँ। ये स्टॉपर। हाँ, हाँ, स्टॉपर है, ताकि ना, जैसे कहीं पास खड़ा करना है ना, तो उसके लिए स्टॉपर है। कहाँ पास लगेगा वो स्टॉपर? लगा लुगा है क्या? इसे पलटी कर लेना, चेक कर। ये दे, ये स्टॉपर है, ये दे। दो ठोक लगेगा? चार ठोक लगेगा? हाँ, दोनों, दोनों। दो ठोक। सामने चक्कर ही ना। ये देख, ग्रिप बने हुए हैं, मैं कैसे हुआ भैया? हाँ? कैसे किया? तो वो ना, इधर घूमेगा, उधर घूमेगा, उधर है ना, हाँ, अंदर थोड़ा। तो संगवारी हो, एदे देख सकत हो। ऐसे, ऐसे आराम करता है। ऊपर करेंगे तो ऐसे दिखे, नीचे में हो जाए, ये दे। इधर है। आगे बढ़ा, चल, दबा के उसको आगे बढ़ा। पीछे, पीछे की तरफ। ये आप मतलब पहुरा लीजिए। चक्का पे करें? तो अब संगवारी हो, ये देखो चक्का है, चक्का बढ़ेगा एकदम। पुश करने के लिए। अभी दबाने का है, दबा के रखेगा। दबाने नहीं। उल्टा। वो नहीं जाएगा बाबू। ये देख सका, ये ह मुर्गी के गोड़ ए, मुर्गी के गोड़ स्टॉप करे बर। लल्ला, ए, ये पतला वाला ना, इसका फुट वाला है, यहाँ फुट में लगेगा। बैटरी, बैटरी देखना। बैटरी साथ में कि नहीं है? नहीं रहता है। नहीं रहता। ऐसे देखा, देखना। जा। इसका वाला निकल गया। तो अभी फिट करत हे संगवारी हो, ये दे देख सकत हो, तो पूरा फिट हो जही, ओकर बाद दिखाहूँ आप मन ला कि कैसे दिखत हे एकर लुक ह तेला। तो संगवारी हो, देख सकत हो, फिटिंग हो गए हे। अब हमर ड्राइवर साहब अपन गाड़ी में बैठने वाला हे। तो देख सकत हो संगवारी हो, पूरा फिटिंग हो गए हे बे। ये दे। नहीं यार। कितना भाई आ रहे हैं। हाँ, बस, हाँ, चल, है ले। ओ, नहीं चल। चल जाएगा, चल जाएगा जी। मेरा लाइसेंस बन गया है कि एक साइड बैठा था। हाँ, बुलाओ आगे। माँ, गाड़ी, गाड़ी, अपना सामान निकाला। गाड़ी लाइसेंस बन गया है। गाड़ी उड़ता भी है क्या? उड़ाओगे तो उड़ेगा भी पापा। वो अपनी चल रही है। कूद रहा है।